मागीर रोजगारीचो प्रश्न आसा, अनएम्प्लॉयमेंट प्रश्न आसा, मोठो आसा. अनेक युवा जे आसात, हे युवा हेंकाय नोकरी दितले, तुमकां नोकरी दितले म्हणजे मनोहर पर्रीकर आतांचो मुख्यमंत्री सांगता आपण 10,000 नोकरी दितले म्हणटात आणि नोकरी दिता म्हणजे हे सगळे जप करतात. त्यामुळे असो एक प्रश्न आसा. टॅक्सी चालकांचे प्रश्न आसात, मोपा मेळावली आता अनेक महागाईचो प्रश्न आसा, गॅस सिलेंडर वाडलेले आसा, पेट्रोल वाडलेले आसा आणि अशे अनेक प्रश्न आसात आयज गोंयांत. हे सगळे प्रश्न जे आसात ते तुमच्या दारान येणारे सगळे जे उमेदवार योग्य तेचेने उत्तर जर दिले आणि त्यांच्या सरकारान जर योग्य पावलं उचललेली आसा, स्वच्छ आणि नवीन चेहऱ्याचे जे उमेदवार दिल्ले आसा सगळ्या ठिकाणी, या उमेदवारांक तुम्ही सगळ्या लोकांनी गोंयच्या जनतेने निवडून हाडचे अशी हांव अपेक्षा करता. धन्यवाद.